व्लॉग्स मा। और आप मन कैसे? आशा करत हो बहुत बढ़िया होइहा। त आज हमर घर पहुना आथे, मतलब सगा मन हमर घर देखे आथे, हमर भाई के। त आप मन ला मैं बताहूँ, और एदे का का बनत हे हमर घर मा, तेला आप मन ला मैं बताहूँ। देख सकत हे, एती बड़ा बड़ा बनत हे अभी एदे, और आधा ओदे बन गे, और एदे इतना अउ बाँचे हे बनाए ला। अरे मन एदे बैठे हावे, मामी मन प्याज लहसुन छीलत हावे, और टकली मुंडी हे, ओदे टकली मुंडी। संगवारी हो, देख सकत हे एदे, एहे ला घिसत हावन, का कथे, अदरक ला घिसत हावन, चाय बनात हन अभी। टमाटर ला भूनत। हाँ, टमाटर ला भूंजत हन। टमाटर ला उबालत हन का दे। हाँ। दे तो रे वाला नहीं, ये दे ना, वो चम्मच दे। तो देख सकत ह संगवारी हो, दूध डालत हन अभी, ये दे मस्त के दिखत हवे अंदर। पहले डाल डारे हन अदरक ला ओदे, अब एमा डालबो, का बोलथे, इलायची पाउडर। ओहो, अरे कतना डाले, ये देख सकत ह इलायची पाउडर डाल दे हमन। अउ ओकर बाद हमन डालबो शक्कर। शक्कर अउ लाए ला पड़ही, कम हो गे हे शक्कर। त थोड़ा देर अउ शक्कर डालबो हमन। त बने रहा हमर ब्लॉगिंग में। अउ एती का का बनत हे तेहू मन ला आप मन ला बताहूँ। तो संगवारी हो, देख सकत हे एती आलू बनत हे, आलू अउ पत्ता गोभी, मटर अउ भांटा के सब्जी मिक्स हवे। अरे मम्मी ह निकाल निकाल के करत हे एमा, एदे देख सकत हा पूरा पत्ता गोभी के बरसात होत हे। एदे त चला थोड़ा ओती जाबो अभी, का कथे, अउ कछु कछु काम वाम करे, त ओतना ले ला एक खो के तोपबो अब। अरे हमर मामी एदे आगे हे, जो कि साग रांधत हे, देख सकत हा। ये दे दे आलू मटर हे, तो काय जी पत्ता गोभी हे, पत्ता गोभी हे, छी भांटा हे। ए दे, देख सकत हा कैसे लजात हे। अउ एती टमाटर के फतका बनत हे अभी। ये दे, अभी तो डाले हे टमाटर ला। अउ एती भात हे, एदे बन गे हवे भात हे, एदे, एदे, देख सकत हा। अउ दार हे, वही दे, हाँ, दार भी हे ना, भुला जात हूँ, दार ला एदे। आप मन ला मैं बता देत हूँ, एदे दार भी हे, त खाना होही ताजा ही हे आज हमर घर। अउ ओती कुकरी मन ही, कुकरी अभी एकर ए चुर जी, तेकर बाद कुकरी चुरी कैसे जी? तो देख सकत संगवारी हो, एदे कुकरी ला भूंजत हे, अब निकालत हे ओदे, एक ठे ला गिरा भी डारिस, हड़बड़ हवे। ऐसे सिगड़ा होत हे, सिगड़ी मतलब। अले, अले। एदे देख सकत हा, एह बाड़ी म एदे बड़ा खात हे, एदे, एदे, एदे। देख सकत हा, मन एदे खात बोजत हवे, एदे मामा भी हे, एदे, एदे। एदे हमर समधिन जी, एदे देख सका कुकरी रांधत हे एदे। अउ सब झन एदे खड़े हवे। हाँ। एदे, ए भाभी बोजर्री बोजत हे। अरे, ले गे, ए, खा, खा, झिन तो कर, चुपचाप खा। ए, भात बासी ला खा ले, वीडियो बना। ए, सर, आदमी मन क्या जाने? संगवारी हो, आप मन देख सकत ह, एदे हमर मोहल्ला के सब झन बैठे उठे हैं, पहुना उहुना सगा सब बैठे हवे। अभी पूजा उजा के तैयारी चलत हे, मतलब नरियल फोड़े के तैयारी चलत हे, देख सकत ह। एती मोर बड़े भाई हे, टकली के मुड़ी ल मारत हे, देख सकत ह आप मन। एती मोर पापा मन देख सकत ह, आप मन पूजा पाठ के तैयारी शुरू कर चुके हैं। एती सब सगा उगा मन बैठे हैं अभी। त संगवारी हो, एती पूजा पाठ कर कुरेन के देख सकत ह, मोर पापा और होने वाले भाभी के ओकर पापा दोनों जन समधी भेंट करत हे, नारियल ला अदला बदली करत हे, देख सकत ह आप। हाँ। धीरे टेकिएगा ना। बस, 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 बस। हाँ। वही तो हो गया, निरंजन हो गया। 2 मिनट। ओ दे भैया छिलाथे ना। भाभी, ये देखो। तैं बोल ना बड़े पापा। त संगवारी हो, आज के ब्लॉगिंग बस यहीं तक रखथन, मिलथन फिर अगले व्लॉगिंग में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।